त संगवारी हो, हमन जात रहे हन जेवरा, और जेवरा के जात जात मा एकर गाड़ी बंद हो गे। त स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग मा। त संगवारी हो, मोर संगवारी अभी बुलावत हे, कहाँ जाबो चला कहिके। त मैं जात हूँ, कहाँ कहाँ लेगथे आप मन ल वीडियो में बताहूँ। तब तक बने रहो संगवारी हो हमर वीडियो में। कहाँ लेगथे भौजी उदय? मैं फोन लगाहूँ, यही करवा देबे। भेज के डाल दे 200 इसे के। ओहो। जेवरा हेती है उधर। हाँ, चलिए कि ठीक होगा। हाँ, हाँ। कहाँ जात हन उधर, एक बार बता। हमन जेवरा शोरूम जात हन संगवारी हो, गाड़ी में सर्विसिंग कराना। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में, आप मन ला सही सर्विसिंग करवाबे ना। हाँ। हमर गाड़ी के सर्विसिंग करवा, थोड़ा आप मन ला देखाबो। त संगवारी हो, हमन जात रहे हन जेवरा, और जेवरा के जात जात मा एकर गाड़ी बंद हो गे। देख सकथव, चालू नहीं होवत हे। मिस्त्री ल फोन लगाए हैं, शोरूम वाला कॉल करे रहे संगवारी हो, तभी लेगे बर आवत हो। 15-20 मिनट लगही बोलिस हे। नहीं होई तो चालू करके देखत हन, अगर चालू हो गए तो हमन खुदे हंसथस बा। नहीं होई तो अगर हमन चालू करके खुदे देखत हन, चालू हो गए तो हमन तुरंत निकलबो। देख सकथन लटपट में चालू होई, चल जल्दी चलाओ, फिर बंद हो जाए, फिर जल्दी चल, जल्दी जल्दी, फिर बंद होई तो एकदम चालू च नहीं होई। हम जल्दी जल्दी जात हन शोरूम, जाना अच्छे से भी हमन ला। पेट्रोल तो होही, डाल दे। कैसे कोई बंदा नहीं दिखत रे? त संगवारी हो, हमन कहत रहेन ओकर गाड़ी खराब हो गई, कैसे कही के, लेकिन गाड़ी खराब नहीं होए। ओकर गाड़ी में पेट्रोले नहीं रहिस, पेट्रोल डलवाए हन, ओकर बाद अच्छा चलत हे, कोई बंद नहीं होवत। ओकर बाद हमन आए हन सीधा शोरूम। हमन ला पहुँचे शोरूम करीब करीब 10-20 मिनट हो गए। अगर गाड़ी सर्विसिंग करवाबो कहत हन, लेकिन भैया मन अभी तो काम में बिजी हे, काबर एके दू झन हे, ज़्यादा झन नहीं हे। बताओ दे। हाँ यार, आवत हवय, थोड़ा वेट हे, 15-20 मिनट। वही करही थी। हाँ, वही करही, फिर वही बोल के देखो ना, नंबर ला फिट करत ओकर बाद। ये टूरा मोर ठग के लाने रहिस भट्ठी, अब भट्ठी वहाँ दारू ले बर भेज दे रहिस ठग के। तो सोच सकते संगवारी हो, ऐसा कर सकते। कर सकते, एक नंबर के छेछक हवय। आय? हाँ, हाँ, ठग के वहाँ भट्ठी लाने चल, चल के। हम जानबे नहीं करत हूँ कि ये मोला भट्ठी लाने बर लाने। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे main road, highway road. Highway road में वहाँ अतका कन गाय गरु आए हे, बरदी, बरदी आवत, सब बरदी, एक बरदी ओती हाईवे तक रुक के देख सकत हव बदे। ते कहाँ ले आवत ही मने सब रे? चर के आवत हे। कहाँ चर के आवत हे? देकर गलम भारी जन घंटा हे रे। हाँ, दे बेचारा पेला देख सकत हव संगवारी हो मत। बेचारा गाड़ी में पेट्रोल नहीं है, मतलब डीजल, चार्जिंग नहीं है। त अभी अतका दूर में चखना पानी हवा के देना है। हाँ। चल दबा भाई अब गाड़ी ले। संगवारी हो, हमन आ गए हन अभी हमर गांव। और गांव में आए के बाद अभी मैं हम मुँह कान धोए हैं, पूरा मुँह कान में धुल्ला, धुर्रा, धुर्रा, धुर्रा बहुत बार हो गई। जैसे अब आज हमर गांव में दसगात्र भी है। तो संगवारी हो, हमर गांव के दसगात्र ला आप मन ला देखाबो, बने रहा बस हमर वीडियो में। तो संगवारी हो, हमन ह जेवरा ला बेमेतरा आगे रहेन, बेमेतरा ला सीधा गांव आगे। तो वीडियो कस नहीं बना पाया, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस। अभी आए हाँ 5-10 मिनट चार्जिंग चघाए हाँ, ओकर बाद मुँह कान धोवत आप मन ला फिर वीडियो बनाए हाँ। बस बने रहा, आप मन फिर देखाबो। जलेबी। चोदी खा रहे हो कि नहीं दी था? जलेबी रे। हाँ, आदमी चेता रहन गा हमन, टेंशन मत ले। गिनती मन हमन। हाँ। काय पल्लू दो? मालपुआ। ओकर बाद? जलेबी। जलेबी। टेटे। रमेश अपन टूरा का देखे।